आज एक पूरा पोल खोलतन। देखी जस सब ये एकर पेपर हटे और देखी एकर नंबर कितना आइल बा मैट्रिक में। अरे जस साहब हमरा बेटवा की वकीलवा काहे फंसा होता ना पढ़लक तो हम कमाई भेजे ओकरा के। ना ना ई सरवा केसो हमियो ठोकले बानी। ई सरवा जीवन भर के कमाई सरवा पढ़ाई में लगा देलक, आज फेल आ गइल बा। एकर बाबूजी साफ साफ कह देलन कि परीक्षा में फेल आ गइल बा। आ फेल होके कारण एकर बाबूजी ई बतैले बारन कि दिन भर लड़की के चक्कर में रहत रहल। तो जैसा हम रोज ये कहे के चाहता नहीं कि एकरा के जल्दी से जल्दी कोनो सजा सुनाई। अदालत ई फैसला कइले बा कि सनी देओल अपना बाबूजी के पैसा पढ़ले नहीं के, हालांकि लड़की के चक्कर में उड़ा देले बा। तो सारा सबूत और गवाह के ध्यान में रखते हुए हम एकरा के ई सजा सुना होता नहीं कि जो ना पहिलका माल के पटैले बा ओकरा से छोड़वा दिया जाए। ए कौन है रे कौन है रे मुंह फोड़ कर रख दे। शांत रह सा। एकरा बाद तोरा बेटी के पटाए। एकरा बेटी के पहले पटा लेरनी हो। केस को राइट लाम रे पो। बच करा बेटा, अब तोर बारी आवेला बा। तो भाई लोग वीडियो पसंद आले बा तो यार शेयर कर लो यार। ऐसा वीडियो यार तार लोग पहला बार मिलल बा तो शेयर करके फैला दो पूरा बिहार में और जहां पर भोजपुरी चल रहा। ठीक बा भाई लोग, तो उम्मीद बा कि तू लोग शेयर करबा लोग।